खुशालकायेचे उल्हास गाऊन आम्ही दबाजीक समारोपणेक सुरुवात दिल्या. ही आमची खुशालकाय फकत ह्याच दिसांची न्हय, पूण सदांकाळ तोखतली जावंक जाय. आमची खुशालकाय सदांकाळ तोखतली जातली जाल्यार आमी जेजूच्या तत्वांनी वाडूंक आव्हानांक फुडो करून बरी खबर दुसऱ्यांक दिवंक एकदम गरजेचें. जायते फावटी आमी वडील भायल्यान कुशल आसा, पूण भितरल्यान आमी कुशल आसा काय? जायते फावटी
त्या काळात की पडून जात असतो तोडवड्याचो उपकार आसा लोकांनी किती पयशे म्हणजे तांची नांव सगळ्यात जाणून जातलो सारखे ना Italo ho. रोमांचक ना वहाँ जाके 100 ग्राम 50 ग्राम जो शंभू अगर क्यों आए भी लोग फोटो का कहाँ से ये आपको मुड़िया क्या लगड़िया घुमा लेंगे मुड़िया घुरा के की कर गड़िया घुरे पे तो ये ना के आवा हिला ही तुम्ही खाता पण सांगा कंटिन्यूस केलं नव्हतं As well, give me 5. Yeah, I'll go get it. आईला मार्गावर
Jesu lagi magang cepasu bagi kota Sandio. Jesu lagi magang cepasu vinoti korang cepasu bagi kota Sandio. Bagi kota Sandio, patron aja. Bagi kota Sandio, patron aja. Bagi kota Sandio, Jesu lagi magang cepasu. Bagi kota Sandio, Jesu lagi magang cepasu. Winoti korang cepasu bagi kota Sandio. Bagi kota Sandio, patron aja. Bagi kota